बड़े भैया श्रीमान कमलेश सिंह जुलमी अमावल भैया की तरफ से 201 रुपए का आशीर्वाद आई भाई भाव के कमलेश सिंह जुलमी अमावल कि गाजीपुर में लहंगा लूटल हजपुर देह में चुनरी साया साड़ी भइल बरामद बड़का गाँव के कगरी होटिका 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 थाना में आके बुलायल बात कर झुमका में झुमका है रवलू हेलो मैं मोबाइल में पैसा होगा फोन पे गूगल दुमका में झुमका है रवलू काशी में कनवाली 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 हम पुछनी के चरवल तोहरा होठ के लाली हम पुछली की के चरवल से तोहरा होठ के लाली बहु कर नथिया बरामद भइल हमारा रतिला दिला हमरा से बहु कर नथिया बरामद भइल हमारा रतिला दिला हमरा से दुमका में झुमका है रवलू काशी में कनवाली दुमका में झुमका है रवलू काशी में कनवाली हम पुछनी के चरवल तोहरा होठ के लाली हम पुछली की के चरवल से तोहरा होठ के लाली बहु करे नथिया बरामद भइल हमारा रतिला दिला बबुआ से बहु कर नथिया गाजीपुर में लहंगा लूटल हजपुर में हवा चुनरी साया साड़ी भइल बरामद बड़का गाँव के कगरी होटिका होटिका थाना में आके भुलाइल बा बाली बलिया बरामद होके आइल बा बाली बलिया कमलेश भैया कमलेश भैया हो मुँह तोहार लागे चांद के टुकड़ा चांदी के टिकवा सबसे छुपावे लूटे अपनी मुखड़ा मुँह तोहार लागे चांद के टुकड़ा सबसे छुपावे लूटे अपनी मुखड़ा बास की हिरोट जाके परलू अखिया बास की हिरोट जाके परलू अखिया भई बात बाता है पावन सहरिये भई बात बाता है लगवाई हल्दी के लगवाई है कहेला तिरुपुर गाजी के लगवाई है उछेला उछेला प्यासी घर घर में परिचा छपाइल बाए की बालिया मावल बरामद होके आइल बा आने वाले आ गए आने वाले आ गए दिल मेरा धड़का धड़काने वाले आ गए दिल मेरा धड़का धड़काने वाले आ गए
तेगा सिंह अमावल बड़े भैया की तरफ से 101 रुपए के आशीर्वाद आइल बा। अभाव का बा अरे की चाले तोहार गोली जान मरेला, चाली तोहार गोली जान मरेला, कमरे के देखी लोगवा आहे भरेला, हमरे के देखी लोगा आह भरेला, चाले तोहार गोली जान मरेला, कमरे के देखी लोगवा आहे भरेला, एक नजर में एक मिनट तेगा सिंह ग्राम प्रधान अमावल 101 रुपए का आशीर्वाद आया है बड़े भैया की तरफ से, कोटि कोटि धन्यवाद। तेगा सिंह अमावल ग्राम प्रधान की चाल तोहार गोरे जान मरेला,